किस्क के घर उजड़ल त कुछ ऐसे जिए लगनी। किस्क के घर उजड़ल त कुछ ऐसे जिए लगनी। चाय के शौकीन ननी साला अब शराब पिए लगनी। होई प्यार ना दोबारा होई प्यार ना दोबारा हो। कि दौड़ बनावे के बा इत एगो बहाना बा। कि दौड़ बनावे के बा इत एगो बहाना बा। है सब लइकन के रामपुरवा इंटर कॉलेज पे रोज आना और जाना बा। लेकिन हम पान के दुकनिया पे सही ना खड़ा रही करे जा। है लइका तोहरे चेहरा के दीवाना बा। पत्थर के तनो पिसाइल बाकी मैदाना भइल कि पत्थर के तनो पिसाइल बाकी मैदाना भइल और हमरे भाई चौहान भाई के केहू छू देवे ऐसन माई के लाल पैदाना भइल। तुम्हारी सिक्सर के 6 गोली छाती मेरे पावर होलाई खाली चौहान जाती मेरे। बेरी बेरी नैहर जाए के जिद करताड़ू हम नाराज हो जाए यदि हमारा के हट करबू। कि बेरी बेरी नैहर जाए के जिद करताड़ू हम नाराज हो जाए यदि हमारा के हट करबू। आंसू बबुआ के बारा भाखल बा का हमार सोचल सपनवा कुली चौपट करबू। आ हम कह देनी त कह देनी तो आर कौनो बहाना ना चली। असो ई ससुरा में हमरे माई के साथे तू छठ करबू बुझलू ना। असो रख दे के बाबे चार राजा जी हमार आजा नई